को? संत तुकडोजी महाराज एक जागे पर केगो। काई को? काय योग साधिला, जन्म तुला लाभिला। लाभिला, लाभिला। कोण देव पावला बिचाऱ्या, भजनासी लागला रे। शाबाश। पच भजन करेन बी भाग्य लागच। हावनी। अन सांभळेवाळो श्रोता बी ओना भाग्यवान लागच। लागच, लागच। देवाळो दाता दच, पण लेवाळो गिरायक बी ओन चावच। चावच, चावच। राम नामेर दकान छ, पण लेवाळो भाग्यवान छ। बोलेवाळेपेक्षा सांभळेवाळो ये भाग्यवान छ बापू। हवा। कारण संत केगे, काय मज पामरासी थोरपण, पाहिची वान पाही बरी। हा। म एक तमार पगेर चप्पल छु बापू, नानक्यास मुंडेती भजन करू छु। हा, मांगीलाल महाराज, पांगरी धनकुटे, ई ताबडतोब वात आयर कृपा करी चाय मंडपेमा। वसोज तरनोळीरो माधव महाराज, ई सुद्धा आयर कृपा करी चाय। कारण केर छ बाबा, थोडसेको चान्स मळो छ रे मारो बाप। काय बोलू मी अफार, देवा जाणसी अंतर। अंगी नाही शुद्ध भाव, परी भेटायाची हव। हव। बाबा, आचरण शुद्ध करे सारू संगत साधुर करणो लागच। लागच, लागच। साधुर संगते मनक्या तर जावच। हा, उधर जावच। उधर जावच। व्यसनेती कदर जावच। पण संगत साधुर लागच। लागच, लागच। रातेन मांगीलाल महाराज को, मोरीरो पाणी, मोरीरो पाणी। हा। बाबा, घावीचे वहळ झाले गंगारूप, सोडिला संकल्प तीर्थ म्हणोनी। लोळ्याची या संगती पारिसाची झाली, तेणे पुरस्थिती पालटली। गामेर मोरी छ संजो। हा। गामेर मोरी छ, ओर माई पाणी छ। वा, वा, वा। वत आपण पिवानी। हावनी। वत आपण पिवानी। पिवानी। ऊ पाणी जना खाळ्याम जावच, वते बी पिवानी। हावा। ऊ पाणी नंदीम मिलीन वेजावच, वत आपण पिवाच। हावा। वन कच सोडिला संकल्प तीर्थे म्हणोनी, पाणी एक छ। हो, पण रंग अनेक छ। एकची तो पाणी उसाला भेदती, मिरच्याला भेदती, एक तिरक छ एक गोड, पाणी एक। पाणी एक छ। एक, एक। सेन घडायवाळो एक छ। कारण भजन केरो छ। हा। ए नंगारा वाजरो छ, ए भवानी तारो नंगारा वाजरो छ। नंगारा वाजरो छ, भवानी तारो नंगारा वाजरो छ। भवानी तारो नंगारा वाजरो छ। नंगारा वाजरो छ। भवानी तारो नंगारा वाजरो छ। आई नंगारा वाजरो छ। भवानी तारो नंगारा वाजरो छ। हा, वा। तुझ काळजा तुझ भवानी। ए याडी, शिवाजीन तू तो तलवार दिनी। हा तारो डोंगर साजरो छ। भवानी तारो नंगारा वाजरो छ। वाजरो छ। भवानी तारो नंगारा वाजरो छ। विश्वेरी याडी विश्व जननी। बोल, बोला। तुझ काळजा याडी तुझ भवानी। हा। सारी डोंगर साजरो छ। भवानी तारो नंगारा वाजरो छ। नंगारा वाजरो छ। भवानी तारो नंगारा वाजरो छ। जन्म दिनी वो सेवालालेन। हा, वा। ए या, वा। मेली याडी गोळी जमान। हा। सप्त धातुरो बण गो छ। भवानी तारो नंगारा वाजरो छ। नंगारा वाजरो छ। भवानी तारो नंगारा वाजरो छ। जळी थळी काष्टी पाषाणी, भरून उरली या जगाच्या नयनी. हा, हा। नामा म्हणे विश्वाची जननी, क्षीराब्धिनिनी वासिनी जगदंबे. छेन निर्माण करेवाळ आदिशक्ती। ए याडी नंगारा वाजरोच, भवानी तारो नंगारा वाजरोच। पछ शिवाजीन तलवार दिनी। हाव रे। सेवा भायान जन्म दिनी। वा। पंचधातुरो पुतळा छ। हाव। पण सेवा भाया एक सप्तधातुरो पुतळा छ। शाबास। सात भवानी भळन काम किदी। हा। जबर सेवा भाया जन्मेन आयो छ। आयो। अतराज कोनी? हा। आजी काई कार्य किदी? काई? हा, ऋषीन जन्म दिनी, मुनीन दिनी। निर्माण करनाकी तू चार खाणी। आहा। हा, तारे भरोसे पगा धरोच। भवानी तारो नंगारा वाजरोच। ए वाजरोच, भवानी तारो नंगारा वाजरोच। हा, गुरु शिवलाल मारो अभ्यास केगो। मंडळी साधु उपदेश देगो। कवी बारो भजन गारो। जय भवानी तारो नंगारा वाजरोच। नंगारा वाजरोच, जय भवानी तारो नंगारा वाजरोच। करण केगे बाबा, संत केगे, कारे नाठविषयी कृपाळू जगासी। हा। पोषितो एकलासी सर्वासी। शाबास। फुटतिया तरुवर उष्ण काळ मासी, जीवन तयासी कोण घाली। वा। कोण करीन बाळा दूध उत्पत्ती, वाढवावे श्रीपती सुवे दोन्ही। हा। तेणे तुझी नाही केली चिंता, राहे ते अनंत आठवणी। शाबास। तुका म्हणे ज्याचे नाव विश्वंभर, आहा। आवडे निरंतर ध्यान करी। ध्यान तुम्ही। बाबा, हो। असो भगवान छ एक। अच्छा। चाले या शरीर कोणाची या सत्ते, कोण बोलविते हरी हरी विना। बोलवी ऐकवी एक नारायण, त्याचे भजन चुकू नका। वा। बापू, हो। साधु संत आपणेन बार बार केगे। केगे, केगे। पण आपण सांभळेन नकामे। साधु संत बार बार केगे, पण आपण कत निंदेत जागे, सट खागे, सट सोगे। सट सोगे। हा। आणि ये माई भ्रांतीन माई रेगे। हाव नी। भ्रांतीन माई रेगे। रेगे। पण संत के। काय? माळ टाकून, डोळे झाकून मंदिरात बसल्यापेक्षा रस्त्याचे काटे उचलावे हा पुण्य खरा। हा, हा। माळ घालेती साधु वेनी। हा। साधु वेनी नाकेती माळ, भजन वेनी ठोकेती टाळ। वेनी, वेनी। संत केगे, अंतरी रसाळ असो निर्मळ। हा। त्याच्या गळा माळ असो नसो किंवा नसो। ओर आचरण शुद्ध लागच। हावनी। ओर आचरण शुद्ध लागच। हावनी। संत केगे, से स्वार्थे सारू रोरेचा। वा, वा, वा। स्वार्थ लोभी जनता सारी, मज तारक है कृष्ण मुरारी। हा। भक्ती कशी घडणार कन्हैया, ठेवू कोणावर भार। भार। आत केनलेन पुरा बोलरोची, हा? हा। निपुण जाना। पुराव लागच, संतेरो पुराव लागच। हावा। शास्त्र छ, शब्द छ, वा। संतेरो पुराव देरेच कारण भजन केरोच बाबा। हो। काई कच? काई? काही कळो कोनी मन अर्थ रे जारो तीर्थ। हा। जारो तीर्थ जातानी व्यर्थ। ए बोल, बोल, बोल। काही कळो कोनी मन अर्थ रे जारो दूर, जारो दूर, घडो बेदर। ए, काही कळो कोनी मन अर्थ रे जारो दूर, जारो दूर, घडो निवर। काही कळो कोनी मन अर्थ रे जारो व्यर्थ, जारो व्यर्थ, घडो निवर। काही कळो कोनी मन अर्थ रे जारो तीर्थ। तीर्थ। जारो तीर्थ जातानी व्यर्थ। व्यर्थ। हनुचू। तीर्थव्रत दान केले जे पुष्कळ। वा। तरी ते न पावे फळ होय मोक्ष। मोक्ष। तैसे नव्हे नाम माझ्या सेवाचे। वा। उच्चारिता व्हाचे होय मोक्ष। हा। बाबा, कपडा निवाळ घालेती भागेनी। हा, हा। बापू। वा। मेकअप करेती साधु वेनी। वेनी, वेनी। बाबा। हो। चंदन लगाई ती कोई वोन महात्मा केनी। केनी, केनी। साधा रच लोक। हाव नी। लोक साधा रच। साधा, पण संत केगे, दिसते तसं नसते म्हणून जग फसते। म्हणून जग फसते रे बापा। हा। धोती कहती है पैजामे से, पैजामा कहता है धोती से। हो। अरे दोनों बने हैं एक ही धागे से। धागे से। बेटा, लेकिन फरक इतना है, हाँ। धोती खुलती पीछे से तो पैजामा खुलता ना आगे से। आगे से। बाबा। वा। संत केगे। काई के? कारण कसं? काई कळो कोनी मन। वा भाई वा। काई के? हाँ, हमारो रतन मोतीराम चौहान, इंदूर सामुती, हाँ। 10 रुपया देणगी मळी, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। सुरुवात। करन कच बाबा, काई कळो कोनी मन अर्थ रे जारो तीर्थ। जारो तीर्थ। जारो तीर्थ जाताणी से व्यर्थ। व्यर्थ। करन कच बाबा? हो। अतराज कोनी। कनी। न कळोनी अर्थ पाठ करी भावे, तोची ज्ञान पावे सेवा कृपे। हा। भावेहीन कळे ऐसे जो का मूर्ख, तिल्या बाळादिक होका कोनी। वा, वा। अतरा कठोरतम चिल्या बाळानी होचो काई रे? जमेनी, जमेनी, झोकच जमेनी। दुसरे सारू आपण गदडी कटालोचो। हा, हा। अरे, 1 रुपया कम जर वेगो तो लढाई करोचो। हाव नी। तो कना तम उकळी मातो कुटायो। हा, मेळ बेसेनी महाराज। बाबा हा। हो। हाची जगाची करावा उपदेश, शाने करून सोडावे सकळ। सकळ। पण सेना साळ करेर सारू संत बी वसो लागच। लागच, लागच। पण केवाळो वसो लागच। लागच। स्वार्थ सारू कैक मरगे, कैक हारगे। हाव नी। पण तीर्थ जाताणी से व्यर्थ से। व्यर्थ, व्यर्थ। कारण भजन केरो छ। हा। भावहीन कळे असे जो मूर्ख। ए हो। तोन कळ कोनी भक्तीरो तर्क। वा भाई वा। मग रिकामा कशाले तीर्थ। अरे दारो तीर्थ, दारो तीर्थ पण दारी व्यर्थ। कोनी मन अर्थ रे दारो तीर्थ, दारो तीर्थ पण दारी व्यर्थ। भावहीन कळे असे जो मूर्ख। ए भाई हो। कोण लाभ कोनी भक्तीरो तर्क। हा। मग रिकामा कशाला फिरतो। दारो तीर्थ, दारो तीर्थ पण दारी व्यर्थ। कोनी मन अर्थ रे दारो तीर्थ, दारो तीर्थ पण दारी व्यर्थ। भावे बिना भक्ती, भक्ती बिना मुक्ती, हा। बळे बिना शक्ती, शक्ती। अन अर्था बिना पोथी वाचू नये। हावनी। पोथीरो अर्थच न कळतो ये तो पोथी वाचणो कोनी बा। कोनी, कोनी। अन ओरो अर्थ कळतो ये तो बस पोथी वाचणो। वाचणो। संत केगे? काई के? आपले आपण करावी सोडवण। सोडवण। शाने करून सोडावे सकळ जन। पण आपण आपण सोडवण करीची आहे। हावनी। केन केदाचा? निपोषक। रातीन मांगीलाल महाराज के निपोषक। हा। पण केरो मुद्दो असो छे, ओरो बी कतेरो छे अन ओर उत्पत्ति कु छे अन काई वात छे, ई आपण आपण सोडवण करन जगेन बतायची आहे। छे, छे। केदणो सोपा छे, पण लारती वर उल्लंघन करणो अवघड छे, कारण संत केगे। काई? अगली छोड़ पिछली छोड़ बीच में की झक्का झक्का झोल। झोल। बाबा, आओ। जवानीम काई सोगो तो काई? हा। कत गोतो? कत गोतो? केन मालम? को? अन आप सादरो छी काई? हाव नी। साधे नी। हा। अब साधेने। वा, वा, वा। कारण न कळोनी अर्थ पाठ करी भावे, तोची ज्ञान पावे शिवा कृपे। वा, वा। पण अब भावे ही न कळे, जो आपणेन याडी बाप कच कच आपण जर न सांभळती विया। हा। पण आपणे कन याडी बापेवर प्रेम छेनी? छेनी, छेनी। आपणे कन याडी बापेवर भाव छेनी? छेनी। पण वन कच, भावे ही न कळे असे जो का मूर्ख। वा। कारण कच? काय? पोरान जारो जारो चिरकाची। ए घर याडी बाप बेटे उपवासी। मग कशाला रिकामा फिरतो? जारो तीरथ, जारो तीरथ पण तारी व्यर्थ। कोणी मन हरत रे, जारो तीरथ, जारो तीरथ पण तारी व्यर्थ। वा। ए नित्य नेम घर घर पठन। ए भाई बोल। कुर्म भाव ज्ञान लाभतोन। हा। लय अनुभव जागे जमुरत। जारो तीरथ, जारो तीरथ पण तारी व्यर्थ। कोणी मन हरत रे, जारो तीरथ, जारो तीरथ पण तारी व्यर्थ। ए नित्य नेम घर करा पठन। पूर्ण भाव ज्ञान लाभतोन। लय अनुभव जागीच मूर्त। जारो तीरथ, जारो तीरथ पण तारी व्यर्थ। कोणी मन हरत रे, जारो तीरथ, जारो तीरथ पण तारी व्यर्थ। ओहो, नित्य नेम घर करा पठन। पठन करतू करतू कूर्म भाव ज्ञान लाभती। वा। जना आपण थोडा थोडा ती, थोडा थोडा ती जर वाचते रिया, हो, तो आपण जरा जरा ती, जरा जरा ती, जरा जरा ती दकान संगळती रच। संगळच, संगळच। आणि आपण ऊपर जर झाकणो ढाक दिया, तो आपण काही लाभेवाळ छेनी। छेनी, छेनी। वो आपण काही लाभेवाळ छेनी। छेनी। वा। कारण भजन करच बाबा। काय? नित्य नेम घर करो पठन। पठन। पूर्ण ज्ञान भाव लाभतोन। हावनी। केर मुद्दा असो रच। आहा। न कळोनी अर्थ पाठ करी भावे। वा। तोची ज्ञान पावे सेवा कृपे। वा, वा, वा। भावे ही न कळे ऐसे जो का मूर्ख, तिरिया बाळा दिक हो का कोणी। शाबाश। नित्य नेम करावी पठन, पूर्ण भाव ज्ञान लाभती की। वा, वा। पण ज्ञान लाभडे सारू, सापडे सारू, हा, आपणेन ओर पठन करणं लागेल। शाबाश। ओर अभ्यास, ओर घोक चावच। चाव, चाव। जना वो आपणेन ज्ञान लाभतो रच। लागच। 125ती मनक्या आंग चालो जावच। हावनी। अन 125तीच मनक्या लार चालो लार जावच। बी आवच। पण 125 मनक्यान खावच, ये मनक्या कन पूर्ण भाव ज्ञान लाभे सारू, मनक्यान अवगत करे सारू पठन करणं लागच। लागच, लागच। अब एक स्वार्थ सारू कोई पठन कराचा, कोई परमार्थ सारू कराचा। हावनी। पण परमार्थ असो चीज छ, परमार्थ हा न होय लेकुरांच्या गोष्टी, तेथे व्हावा पोटी अनुताप. दगडाहुनी जीव करावा कठीण, अंतरेचा शीण सांडोनिया. वा, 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 वा। मृत्यू झाली त्याची सांडावी आस, तसेची उदास संसारासी. शाबाश। बसवलिंग म्हणे कराराचे काम, आहे त्याचे धाम जवळीसी. हानू। कारण काय गे बाबा? हो। ही मनक्यारो जन्म छ। हा। धाम आपणे कनच छ। कन, कन। आपणे घरच छ। हा, वा। पण आपण अनुभवेम लानी। लानी, लानी। जते ताणू अनुभवेम लानी वते ताणू आपण पूर्ण भाव ज्ञान लाभेवाळो छेनी। छेनी। कारण काय गे संत काय गे? काय? नित्य नेम घर करा पठन। ए हो। पूर्ण भाव ज्ञान लाभतोन। हा, अनुभव जागेचा मुरतो। हजारो तीरथ, हजारो तीरथ पण तारी व्यर्थ। आई कळो कोणी मन हरत रे, हजारो तीरथ, हजारो तीरथ पण तारी व्यर्थ। ए सेवादास केरो पूर्ण शंका उना। बोल भाई बोल। गारो भजन कवी चव्हाण। बाबा। न कळोनी अर्थ पाठ करी, भावे तोची ज्ञान पावे सेवा कृपे। हा। भावेहीन कळे असे जो का मूर्ख, तिल्या बाळा दिक होका कोणी। हा, हमार बंधूजी देवानंद रेवा चव्हाण, इंदूर सामुती 10 रुपया आयच। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। पछ से व्यर्थ छ। हाव। जर अर्थ न कळतो वे, से व्यर्थ। व्यर्थ छ। हाव नी। संत कधी न बळे विना शक्ती, भक्ती विना मुक्ती। हा, हा। अन अर्था बिना पोथी वाचू नये। वाचू नये। और अर्थच न कळतो तो पोथी वाचन काई फायदो? काई फायदो? शब्द नाक देणो न वर उल्लंघन न करणो, ई आपणो मूर्खपणो छ। शाबास। पण कचा भावेहीन कळे असे जो का मूर्ख। हाव। कारण केर छ? हा। नको काय करू हरी भजन, भजने मा स्थिर छेनी मन रे। ए बोल, बोल, बोल। नको काय करू हरी भजन, भजने मा स्थिर छेनी मन रे। नको काय करू हरी भजन, भजने मा छेनी मारो मन रे। ओ हा। कैसे करू मी भजन? भजन। होईना की स्थिर मन। शाबास। तूच कर्ता करविता, देवा अवघी तुझी सत्ता। हा। आम्ही बहुल्यांच्या जाती, सूत्र दोरी तुझ्या हाती। हाती। तैसे नाचवसी देवा, तैसे नाचू सदा शिवा। अरे वा महाराज। सेवा दास म्हणे रे आता, आम्हा लावी भक्ती पंथा। हानु। बाबा। हा। कारण भजन केरो छे। काय? नको काय करू हरी भजन, भजने मा छेनी मारो मन। नको काय करू हरी भजन, भजने मा छेनी मारो मन। ए, तूच कर्ता तू करविता। देवा हाते मा तारे से सत्ता। ए बोल, बोल, बोल। हातीन तारे मा कीधो गमन, भजने मा छेनी मारो मन। काय करू हरी भजन, भजने मा छेनी मारो मन। स्थिर मन लागच भजनेमा। हा। स्थिर मन लागच। लागच, लागच। वक्ता गावच, श्रोता सांभळच। हाव नी। पण स्थिर मनेती सांभळच। सांभळच, सांभळच। से कान मधुर एक एक पॉइंट पर रच। हाव नी। वक्ता बोलच, हा। सांभळच। महाराज। पण मन स्थिर चावच, स्थिर। महाराज, टाइम वेगो कच आपणो। हा? नको काय करू तारो भजन। भजने मा छेनी मारो मन। काय करू हरी भजन, भजने मा छेनी मारो मन। ए हम चार बावलानी साथ। बोल भाई बोल। दोरी करे तारे हात। लगा, लगा। आम्ही बहुल्यांच्या जाती, सूत्र दोरी तुझ्या हाती. तैसे नाचवसी देवा. लाईन चल गई, लाईन रे। सदाशिवा. बावलाचा बावला. हा। आम्ही बहुल्यांच्या शिवा। हम एक बावला छा, आपण जत्राम जाव छा। जत्रा माईती एक बावली ल्याव छा घर। हा, हा। बावली लान घर मेलदा छा, अन ओर गळेला दोरा बांधा छा। हावनी। पण आपण खिचा जो को बावली नाचच। नाचच, नाचच। जो भगवान खिचच, हो। आपणेन नाचणो लागच। लागच। नचायवाळो ऊ छ। ऊ छ। कारण कच? हा? हम छा रे बावलारी जात। हा, हा, हो। वा, वा। साडे चारे हात। तीन तारे माती। हरि भजन, भजने भजने मारो मन। केरे कोनी मारो देवा। ए हाओ। तेना नचारो की सदा शिवा। तारे नामे की करू भजन हो, भजने मरई मारो मन। भजन हो, भजने, भजने मारो मन। भजन के गो? संतेर सवास मारे सा। गारो भजन कवि चव्हाण। हरि भजन हो, भजने भजने मारो मन। बोल, बोल। सदा शिवा। आहा। गारो भजन करी चव्हाण। भजने भजने मारो मन। करू हरि भजन, भजने भजने मारो मन। ओ, बाबा, मानिस तो मान खटखट मिटगी। मिटगी। न माने वाळेर जागली सटकन उडगी। उडगी। संत केगे आनो। हावनी। बाबा, ए बाबू। ओ। ए साधू। मान रे मान। मानिस तो मान खटखट मिटगी। हा, न माने वाळेर जागली चटको उडगी। न माने वाळेर जागली चटको उडगी। हा महाराज। संत उपदेशेम के। काई? सांभळे कोनी। हावनी। पछ संत गाळी देन के। काई के? काई गाळी दिले संत देखा। काई? काय केले रांडाले का जन्म गमाविला फुकार। ए बोल, बोल, बोल। काय केले रांडाले का जन्म गमाविला फुकार। आहा, काय केले रांडाले का जन्म गमाविला फुकार। काय केले रांडाले का जन्म गमाविला फुकार। ओ, काय केवो? काय केले रांडाले का जन्म गमाविला फुकार। फुकार। लक्ष 84 फिरिता चित्त परालब्ध नरदेह। हा। त्यांचे आयुष्य जाय ऐसे तैसे, पुन्हा तेच असे श्रीहरी। हा। पछी आसो अनमोल जन्म तोन दिनो छूं, काई किदो? काई किदो? आतान किदो काई मनक? काई किदो? ई मनक। हा। कारण कच बाबा, संत केगे, ए नाही तिरे, नाही अर्पिले अस्तिती। बोल, बोल। सदा तिर्याच्या संगती। या मूर्खाला बोलून का जन्म गेला फुकार। काय केले रांडाले का जन्म गमाविला फुकार। ए, नाही केले बा साधन। ए, हे, हे। बसलासी मळ्याला बांधून। या मूर्खाला बोलून का जन्म गमाविला फुकार। काय केले रांडाले का जन्म गमाविला। नाम छी। छी? नाही अर्चिले शंकरा। हो। उगा पै कैलासी संसारा। हा, हा। संसारे मत गुंडुळ मुंडुळ, गुंडुळ गुंडुळ मुंडुळ, गुंडुळ मुंडुळ, गुंडुळ मुंडुळ। पण अबे संसारे गुंडुळ मुंडुळ हे बापरे परमार्थ साथ जाच काई? आहा। परमार्थ भाटाती कडक छ। हाव। परमार्थ हा न होय लेकरांच्या गोष्टी तेथे भावापोटी अनुताप. शाबास। दगडावनी जीव करावा कठीण अंतरेचा शीण सांडोनिया. मृत्यू झाली त्याची सांडावयास तैसेची उदास संसारासी. हाव। बसवलिंग म्हणे कराळाचे काम, आहे त्याचे धाम जवळीसी. शाबास। अरे भाई, मारो टाइम हेगो छ। आंगा सूचक सूचना करेवाळो छ। हाक मारू सगुणी माओ। प्यारे भाईयो, आम्हाला आयो बक्षीस 1 रुपया सार्वजनिक आहे। धन्यवाद। सूचकांक सुचायवाळा।